झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू। ज्वजलपा, बज्र क्रिएसन प्रालिया न्ह्यब्वया सनिलाया 6 ता ता इलय् निसें 7 ता ता इलय् तक वइगु छिकपिनिगु हे यःगु ज्याझ्वः। जिगु एसएमएस स्वयेत पियाच्वनादीपिं सकल नेपाल भाषा प्रेमीपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि रोजी शाक्यं ज्याझ्वःस लसकुस व ज्वजलपा। जिगु एसएमएस ज्याझ्वः धइगु छिकपिन्सं हे छ्वयाहयादीगु एसएमएस ब्वनेगु, अथे हे छिकपिनिगु हे इनाप अनुसार नेवाः म्युजिक भिडियो क्यनेगु जुइ। उकिया निंतिं छिकपिन्सं एसएमएस छ्वयाहयादी फइ। जिमिगु थाय्‌बाय् खः, jigusmsbajra@gmail.com। अथे मोबाइल मेसेज बक्सय् वनाः नं एसएमएस छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं जिमिगु नम्बर खः 9860922548। हाकनं छकः 9860922548। कासा याकनं याकनं एसएमएस छ्वयाहयादीत इनाप यानाच्वना। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थुसि धाःसा बौद्ध धर्मावलम्बीया तःधंगु नखः बुद्ध जयन्ती लाःगु दु। थ्व हे वैशाख 17 गते जुइत्यंगु खः। बुद्ध जयन्ती 736 दँ क्यंगु खः। थुकिया बारे ला जिं जानकारी बीगु हे जुइ। आः धाःसा स्वयादिसँ मां संकिपाया बांलासे च्वंगु म्ये। जिगु मतिनाया जाँच गुलि कायेगु। बांलासे च्वंगु मां संकिपाया म्ये धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वंगु हे दु जिगु एसएमएस। छिकपिन्सं नकतिनि हे टिभी अन यानादीगु खःसा आः नं एसएमएस छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं जिमिगु एड्रेस खः jigusmsbajra@gmail.com। अथे मोबाइल मेसेज बक्सय् वनाः नं मेसेज यानादी फइ। उकिया लागि जिमिगु नम्बर खः 9860922548। हाकनं छकः 9860922548। आः धाःसा एसएमएस ब्वनेगु पाः जूगु दु। एसएमएस छ्वयाहयादीगु दु झीत रूपक राज श्रेष्ठजु, वय्कः खोकना यलपाखे खः। वय्कलं च्वयादीगु दु, दकलय् न्हापां ज्याझ्वः न्ह्याकामि मय्जुयात ज्वजलपा, जिगुपाखें नं ज्वजलपा। जि थौं बुद्ध जयन्ती 2562या लसताय् सकल नेपाःमियात हार्दिक शुभकामना देछानाच्वना। अथे थ्व एसएमएस ज्याझ्वःपाखें जिगु बैसं थाल धाःगु म्ये स्वयेत इनाप यानाच्वना। हजुर, रूपक राज श्रेष्ठजुयागु रिक्वेस्ट कथं स्वयादिसँ देविका वन्दना अथे राजेश महर्जनयागु सलय् थ्व बांलासे च्वंगु म्ये। छंगु बैसं धाल छला ल्यासे जुयावल रे। छंगु बैसं धाल छला ल्यासे जुयावल रे। धन्ना काय् मय्जु छं, छन्त जिं हे यंके माया चिना। धन्ना काय् मय्जु छं, छन्त जिं हे यंके माया चिना। तिसा वसः जिं ला छन्त छुं हे बी मफु रे। सुलाच्वंगु माया जक छन्त जुल रे। तिसा वसः जिं ला छन्त छुं हे बी मफु रे। सुलाच्वंगु माया जक छन्त जुल रे। जितः नं छंगु माया जक हे माःगु खः। जितः नं छंगु माया जक हे माःगु खः। यंकिरि यंकि छादा दाइचा माया चिना, माया चिना। धन्ना काय् मय्जु छं, छन्त जिं हे यंके माया चिना। मन छन्त बी धुन, जोबन छंगु हे जुल। च्वनाच्वने। जिगु बैसा धाल जि ला ल्यासे जुया वल रे। जिगु बैसा धाल जि ला ल्यासे जुया वल रे। यंकिरि यंकि छन्त दाइचा माया चिना, माया चिना। यंकिरि यंकि छन्त दाइचा माया चिना, माया चिना। छंगु बैसा धाल, छंगु बैसा धाल छ ला ल्यासे जुया वल रे। छंगु बैसा धाल छ ला ल्यासे जुया वल रे। धन्दा काय् व मय्जु छं छन्त जिं हे यंके माया चिना। यंकिरि यंकि छन्त दाइचा माया चिना, माया चिना। धन्दा काय् व मय्जु छं छन्त जिं हे यंके माया चिना। यंकिरि यंकि छन्त दाइचा माया चिना, माया चिना। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 5:30 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। ललितपुर महानगरपालिका कार्यालय कर वर्ष 2074 को अवसरमा भारी कर तथा जरिवाना छुटको सुनौलो अवसर। चालु आवक 2074-75 को मालपोत, घरजग्गा कर, व्यवसाय करमा 10 प्रतिशत छुट। विगत वर्षको बाँकी बक्यौतामा नियमानुसार लाग्ने सम्पूर्ण जरिवाना मिना। मालपोत, घरजग्गा कर तथा व्यवसाय करको सम्पूर्ण बक्यौता रकममा पनि 10 प्रतिशत छुट। समयमै कर चुक्ता गरी मौकाको फाइदा लिनुहोस्। ललितपुर महानगरपालिका राजस्व प्रशासन महाशाखा। बांलासे च्वंगु म्ये धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना जि रोजी शाक्य। थुसी थ्व हे वैशाख 17 गते बुद्ध जयन्ती लाःगु दु। बुद्ध जयन्ती धायेबलय् वसपोल भगवान बुद्धया स्वंगूगु दिं चूलाःगु नं धाइ। व धायेबलय् वय्कःया जन्म, अथे बोधिसत्व प्राप्त व निर्वाण जूगु दिं नं थ्व हे वैशाख पुन्हिया बुद्ध जयन्ती खुन्हु खः। वसपोल भगवान बुद्धया जन्म झीगु नेपाःया लुम्बिनीइ हे जन्म जूगु खः। वय्कः झीगु नेपाःमि हे खः। थुकिया बारे ला जिं जानकारी बीगु हे जुइ। आः धाःसा हानं एसएमएस ब्वनेगु पाः जूगु दु। एसएमएस छ्वयाहयादीगु दु राजन बास्टुकोला, वय्कः जतातति भक्तपुरपाखें खः। वय्कलं च्वयादीगु दु, दकलय् न्हापां सकल नेपाःमिपिन्त, नेपालय् च्वनादीपिं अथे विदेशय् च्वनादीपिं सकसित नं बुद्ध जयन्ती 2562 या लसताय् भिन्तुना देछानाच्वना। थौं थ्व एसएमएस ज्याझ्वःपाखें जिगु अतिकं हे स्याः पासापिं अनिल, सलिन, अनुप, स्नेहायात थ्व एसएमएस ज्याझ्वःपाखें अन्तिपना धाइगु म्ये डेडिकेट यानाच्वना। राजनजीया रिक्वेस्ट कथं स्वयादिसँ थ्व बांलासे च्वंगु म्ये व न्ह्याइपुकादिसँ। सिम्फुयात लुमंकाच्वना। व हे दाजु सिम्फुयात लुमंकाच्वना। अन्तिपना सल्ले ज्वना, अय्‌ला त्वःत्वः ख्याःया मांम्ह। सालु थ्यंके माःम्ह नासललिका खलय् सःम्ह। नसा त्वँसालु थ्यंके माःम्ह नासललिका खलय् सःम्ह। च्याक ल्वसा काय्बी धाइम्ह, च्याक ल्वसा काय्बी धाइम्ह, मज्याकुसा म्ह्याय्बी धाइम्ह। व हे दाजु, व हे दाजु सिम्पुयात लुमंका च्वना। अन्तिपना सल्ले ज्वना, अय्ला त्वत्वं ख्याया माःम्ह। न्ह्यबा लिबाया च्यूता मदुम्ह, लिबासं छेँ वनेसः धाइम्ह। न्ह्यबा लिबाया च्यूता मदुम्ह, लिबासं छेँ वनेसः धाइम्ह। वने धइथें छ्यं संकेम्ह, वने धइथें छ्यं संकेम्ह, ववं लिफः स्वया वनेम्ह। व हे दाजु, व हे दाजु सिम्पुयात लुमंका च्वना। अन्तिपना सल्ले ज्वना, अय्ला त्वत्वं ख्याया माःम्ह। अन्तिपना सल्ले ज्वना, अय्ला त्वत्वं ख्याया माःम्ह। व हे दाजु, व हे दाजु सिम्पुयात लुमंका च्वना। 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 बांलासे च्वंगु म्ये स्वये धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वंगु हे दु जिगु एसएमएस। जिगु एसएमएसय् छिकपिन्त यःगु म्ये अथे हे छिकपिन्सं हे इनाप याःगु कथं नेवाः म्युजिक भिडियो क्यनेगु जुइ। अथे हे छिकपिन्त थःगु छुं जात्राया मनय् लूगु खँ छुं धायेमाः स्वःसा थ्व एसएमएस ज्याझ्वःपाखें छ्वयादी फइ। उकिया निंतिं जिमिगु एड्रेस खः jiguSMSBajra@gmail.com। अथे हे मोबाइल मेसेज बक्सय् वनाः नं एसएमएस छ्वयादी फइ। उकिया निंतिं जिमिगु नम्बर खः 9860922548। हाकनं छकः 9860922548। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थुसी धाःसा थ्व हे वैशाख 17 गते बुद्ध जयन्ती लाःगु दु। थ्व बुद्ध जयन्ती झीगु नेपालय् जक मखु, इन्टरनेसनलय् नं मानय् याना वयाच्वंगु दु। अथे हे श्रीलंका, बर्मा, थाइल्यान्डय् ला बौद्ध राष्ट्र देश धयाः नं घोषणा याये धुंकूगु दु। थौंया दिनय् नं झीगु नेपालय् विभिन्न थासय् विभिन्न थ्व बौद्ध ज्याझ्वः न्ह्याकेत्यंगु दु। अथे लुम्बिनी इन्टरनेसनल बुद्धिस्ट कन्फरेन्स, अथे झीगु स्वनिगः दुने नं झी बिहा, बही, अथे झीगु मेन बौद्ध, स्वयम्भू, अथे चाबहिलय् च्वंगु चारुमती देगलय् थ्व बुद्ध जयन्तीया दिं दर्शन यायेगु दिं खः। स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः धाःसा एसएमएस ब्वनेगु पाः जूगु दु। एसएमएस छ्वयाहयादीगु दु सौरभ शाक्य, वय्कः जावलाखेल यलपाखें खः। वय्कलं च्वयादीगु दु, जि थ्व एसएमएस ज्याझ्वःया रेगुलर भ्युवर नं खः। आः तक छगू हे एपिसोड तुते मयानि, व झीगु लागि बांलाःगु खँ खः। अथे वय्कलं च्वयादीगु दु, जितः थथे नेवाः म्युजिक भिडियो स्वये दुगुलिं जितः तसकं हे बांलाः ताः। अथे झीगु नेवाः नखःचखःया जानकारीया बारे धाये सीके दुगुलिं नं तसकं हे लय्ताः। अथे वय्कलं मेगु च्वयादीगु दु, थौं थ्व एसएमएस ज्याझ्वःपाखें जि नेवाः ख्यलय् बय्बय् जुयाच्वंगु म्ये, म्येया बोल खः, सुं मदुगु ताःक स्वया वा धाइगु म्ये स्वयेत इनाप यानाच्वना। हजुर, सौरभ शाक्ययागु रिक्वेस्ट कथं सुमन कपाली व निशा देसारया सलय् थ्व बांलासे च्वंगु म्ये स्वयादिसँ व न्ह्याइपुकादिसँ। न्हिले जुले छ हे जक झस झस लुमनी। न्हिले जुले छ हे जक झस झस लुमनी। मन माने मजुल, छन्थाय् वया छु जुल। मन माने मजुल, छन्थाय् वया छु जुल। सुमरगु ताक स्वयावा, जियो मदाइचा। सुमरगु ताक स्वयावा, जियो मदाइचा। सुमरगु ताक स्वयावा। झले दाजु कसी तता, बिन्ति जिगु न्ह्यःने छता। झले दाजु कसी तता, बिन्ति जिगु न्ह्यःने छता। जलखल छु छु धाल, मन जिगु अथे ख्वल। जलखल छु छु धाल, मन जिगु अथे ख्वल। सुमरगु ताक स्वयावा, जियो मदाइचा। सुमरगु ताक स्वयावा, जियो मदाइचा। सुमरगु ताक स्वयावा। न्ह्याम्हेसिनं न्ह्यागु धाःसां च्यूत कायेगु याये मते। न्ह्याम्हेसिनं न्ह्यागु धाःसां च्यूत कायेगु याये मते। जलखल धइपिं कतःस्यंगु स्वयेपिं, जलखल धइपिं कतःस्यंगु स्वयेपिं। खँ जिगु थुला मथुला, जियो ममैचा। खँ जिगु थुला मथुला, जियो ममैचा। खँ जिगु थुला मथुला। छंगु माया तेतु तेला, मस्यू जितः छुया छुया। छंगु माया तेतु तेला, मस्यू जितः छुया छुया। मन ज्ञान जात क्यना, गुरु भाजु हल ख्याना। मन ज्ञान जात क्यना, गुरु भाजु हल ख्याना। आला जि मखु थें जुल हं, जियो मदाइचा। आला जि मखु थें जुल हं, जियो मदाइचा। आला जि मखु थें जुल हं। ल्याय्म्ह भूत पुना जुइ, निगू सास जुल जुइ। ल्याय्म्ह भूत पुना जुइ, निगू सास जुल जुइ। आः नं थ्व छेँ धया च्वंसा म्वाःगु जात्रा छंगु जुइ। आः नं थ्व छेँ धया च्वंसा म्वाःगु जात्रा छंगु जुइ। खँ जिगु थुला मथुला, जियो ममैचा। खँ जिगु थुला मथुला, जियो ममैचा। खँ जिगु थुला मथुला। बांलासे च्वंगु म्ये स्वये धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वंगु हे दु जिगु एसएमएस। जिगु एसएमएसय् ई नं फुगु हे जुल। मेगु वालय् हाकनं छिकपिन्सं हे छ्वयाहयादीगु एसएमएस ब्वनेगु, अथे छिकपिनिगु हे इनाप कथं नेवाः म्युजिक भिडियो क्यनेगु जुइ। उकिया निंतिं जिमु एड्रेस खः jigusmsbajra@gmail.com। अथे मोबाइल मेसेज बक्सय् वनाः नं मेसेज छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं जिमु नम्बर खः 9860922548। हाकनं छकः 9860922548। उलि धासें जि ज्याझ्वः न्ह्याकामि रोजी शाक्य थन हे उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् हानं नापलाये। जय मांभाय्, सुभाय्। ललितपुर महानगरपालिका कार्यालय कर वर्ष 2074 को अवसरमा भारी कर तथा जरिवाना छुटको सुनौलो अवसर। चालु आव 2074-75 को मालपोत, घरजग्गा कर, व्यवसाय करमा 10 प्रतिशत छुट। विगत वर्षको बाँकी बक्यौतामा नियमानुसार लाग्ने सम्पूर्ण जरिवाना मिना। मालपोत, घरजग्गा कर तथा व्यवसाय करको सम्पूर्ण बक्यौता रकममा पनि 10 प्रतिशत छुट। समयमै कर चुक्ता गरी मौकाको फाइदा लिनुहोस्। ललितपुर महानगरपालिका राजस्व प्रशासन महाशाखा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ता 8 ता इलय्, सुथसिया 5 ता 8 ता इलय्, न्हिनेसिया 12 ता इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय।